जय जोहार, राम राम सब संगवारी हो ला। मैं हूं आप नानू भैया, हमर ब्लॉग वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। संगवारी हो, हमन आए ना अभी केक ले बर, हमर भांचा के बर्थडे है। जी हाँ संगवारी हो, केक लेके हमन जावत रहेन तभे हमला दिखिस हवय अग्रसेन चौक। जी हाँ संगवारी हो, जेन दुल्हन की तरह बहुत खूबसूरत सजे हवय, जेला देखे के मन करतेच रहिथे, करतेच रहिथे, एमे ले हटते मत कहिथे। लेकिन संगवारी हो, मजबूरी है, चारों तरफ पुलिस है, नहीं हटबे तो साले ला डंडा मार के आप मन ला निकाल दिही जी संगवारी हो। चला आगे बढ़थन, लेकिन आगे के आप दृश्य दिखाथन, चकमकाते हुए बिलासपुर। जी हाँ संगवारी हो, जेला लगथे मन ह हटे नहीं न तन हटे। जी हाँ संगवारी हो, चिखला माटी के रहइया, खेत खार के देखइया, आज चकचकात रोड, घर, कार सब ला देखबे तो अलगे लगथे संगवारी हो, क्योंकि ईमान से ये शहर, शहर है भाई। तो संगवारी हो, आप मन ला बताना चाहता हूँ कि ये बिलासपुर की सिटी के मेन रोड है जी संगवारी हो, बहुत ही अच्छा चमचमात रोड। हमन अभी हवन अग्रसेन चौक से आगे बढ़ते हुए हमन आगे पुलिस ग्राउंड। जी हाँ संगवारी हो, पुलिस ग्राउंड जेन मा आप मन ला तो सुने, नाम तो सुने हो आओ। अभी बहुत बड़े भव्य दर्शक बरसात का कहिथे यार, ओ एजत अजत ओजत कजत ते यार, का होथे कहिथे तइसन होवा है। दशहरा, दशहरा याद आइस हे बहुत लपट में याद मार करके आप मन ला बताए हूँ। मैं कहूँ जहाँ भी रहो स्वस्थ रहो, मस्त रहो, वीडियो के आनंद जरूर लेवा संगवारी हो। चला ले चलथन घर। मोर मयारू संगवारी हो, वीडियो देख देख के थक गे हो है यार, तो चला आप मन केक खा के जरूर जाहव। अतका टाइम ले हो तो लाइक कमेंट जरूर कर देहव यार। चुपे कल बिना बताए बोले तहू मन कंजूसी करथा यार, बोले भूंके ल पड़थे। तो संगवारी हो बताना चाहता हूँ, अतुल रजक के आज बर्थडे हवय, जेकर हमन ला आप मन बताए देहन। देखत हस, देखत हस, शांत बोलिस पर्दा लगा दे भाई, कोनो देख ताक के लेही, काबर के बिना बताए बर्थडे के मनावत हन, कोनो गलती से आ जाही त दू प्लेट नाश्ता दे ल पड़ जाए, कहिके ये मन अपन इज्जत ला बचावत हे। संगवारी हो, छोटे कन हवय, फैमिली बर्थडे मनावत हन, दीदी, जीजा अउ मोर भाई। जी हाँ संगवारी, भांची भांचा के बर्थडे हवय, भांचा के। अब ये सुरसुरी चल के देख के रे बाबू, केक ह जला मत, जराइन जराइन नाही भाई, माँ कसम पिछली बार के तरह ये केक लग के काटे बर चला तैयार हो गए हे आयुष ह। अउ संगवारी हो, में वीडियो बनावत हे, दूरिहा ले देख के वीडियो वायरल हो जाही त आदमी मन पेल दिही भैया ट्रक के ट्रक यार, चुपे कल देख के खींचबे, कोनो ल बताबे मत यार। हाँ, तो ये में हाथ ला बटावत हे दोनों भाई। अउ मैं तो कहता हूँ एकर अतना खुश नजर आथे आयुष ह, लेकिन अतुल अतना खुश काबर नहीं आवत हे, मोर समझ में नहीं आवत हे, काबर के एकर माँ ला आज हैप्पी बर्थडे बोलेच नहीं हे, मोला लगत हे, तभे उदास हवय चुपे कल। लेकिन का करबे, हे हे हे, पूछ के बताहूँ अइसन काबर करिस हवय। संगवारी हो, जुड़े रहिहा चैनल में, तो आगे की वीडियो आप मन ला जरूर बताबो। मैं कहूँ यार, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप मन स्वस्थ रहो, मस्त रहो।